सशस्त्र प्रहरी बल बॉर्डर आउटपोस्ट बीओपी बरैनिया 12 यह एतवार के 4 लाख से ज्यादा के अवैध सामान बरामद कैले बाटे। विशेष सूचना के आधार में बीओपी बरैनिया से सशस्त्र प्रहरी नायब निरीक्षक सबीन खड़का आ सप्रसनी कृष्ण शर्मा के नेतृत्व में खटल टोली 12 जिला के विश्रामपुर गाँव पालिका वार्ड नंबर 3 स्थित छठिया घाट से भंसार चुरा के भारत से नेपाल लिया रहल जूता, लेडीज सैंडल आ सुर्ती बरामद कैले बाटे। सशस्त्र प्रहरी से बरामद कैल गेल सामान के मूल्यांकन 4,13,000 रुपया कैल गेल बा। बरामद सामान सबके आवश्यक कार्रवाई के खातिर बीरगंज भंसार कार्यालय में भेजल गईल सशस्त्र प्रहरी बल 12 जानकारी दिले बाटे। सशस्त्र प्रहरी सीमा क्षेत्र में होखे वाला अवैध कारोबार के रोकथाम करेला जारी कैल अभियान सबके और कड़ाई के साथ आगे बढ़ावे के जनैले बाटे। ई किस्म के सफलता से अवैध सामान के लावे ले जाए वाला में संलग्न गिरोह सबके निरुत्साहित करे के अपेक्षा कैल गेल बाटे। रौतहट के बौद्धिमाई नगर पालिका के स्वास्थ्य चौकी में ऑक्सीजन गैस के अभाव के कारण एक नवजात शिशु की मृत्यु भइल बाटे। नगर पालिका के वार्ड नंबर 4 स्थित नरबारी स्वास्थ्य चौकी में एक नवजात शिशु के आज सवेरे मृत्यु भइल बाटे। जन्मल करीब 2 घंटा के बीच में ही नवजात बच्चा की मृत्यु भइल बच्चा के पिता गौरी शंकर पटेल बतौले बानी। वहाँ के बौद्धिमाई नगर पालिका के वार्ड नंबर 4 निवासी बानी। उनका अनुसार आज सवेरे 2:45 बजे नरबारी स्वास्थ्य चौकी में बेटी के जन्म भइल रहे। बर्थिंग सेंटर में जन्मल कुछ समय बाद चाल में समस्या आइला पर थप इलाज के खातिर बीरगंज रेफर कल गेल रहे। इलाज के खातिर बीरगंज ले आवे के क्रम में एम्बुलेंस के ऑक्सीजन सिलेंडर में गैस अभाव भइला पर बच्चा की मृत्यु भइल। नरबारी स्वास्थ्य चौकी के इंचार्ज अखिलेश ठाकुर बतैले बानी। सिरहा प्रहरी स्रोत न खुलल 10 लाख रुपया से ज्यादा मूल्य बराबर के चांदी के विभिन्न गर गहना सहित एक युवक के नियंत्रण में ले बाटे। विशेष सूचना के आधार में इलाका प्रहरी कार्यालय लहान 7 दुर्गा मंदिर से मोरंग उर्लावारी नगर पालिका 5 के 30 वर्षीय दीपेंद्र विश्वकर्मा के करीब 8 किलो चांदी के गहना सहित पकड़ाव कैले बाटे। चांदी के गर गहना लेके लहान बाजार से दुर्गा मंदिर के तरफ जा रहल कह के सूचना के आधार में प्रहरी पैदल यात्री से लिहल करिया रंग के झोरा चेक जांच कैले पर 10,40,000 मूल्य बराबर के करीब 8 किलो चांदी के गर गहना नियंत्रण में लिहल गईल। जिला प्रहरी कार्यालय सिरहा के सूचना अधिकारी डीएसपी मुक्तिनाथ साहपोटा जानकारी दिले बानी। हेठौड़ा में 23 वर्षीय एलिसा नेवपाने के हत्याकांड में संलग्न मुख्य आरोपित समीर खान के प्रहरी पकड़ाव कैले बाटे। हेठौड़ा उप महानगर पालिका 10 बस पार्क स्थित रत्न होटल में भादो 9 गते भइल घटना में खान के संलग्नता रहल पुष्टि भइल बाटे। मकवानपुर जिला प्रहरी कार्यालय के प्रहरी नायब उपरीक्षक लक्ष्मी भंडारी के अनुसार हेठौड़ा 4 कमल डांडा के बासिंदा समीर खान के पकड़ाव कैल गेल बाटे। खान के भागे में सहयोग कैल आरोप में इससे पहले ही उनकर माई सैरून खान, पत्नी रबीना खातून, ससुर लाल बाबू खान पैठान आ उनकर बेटा फयाज अहमद समेत के प्रहरी नियंत्रण में ले चुकल बाटे। एलिसा नेवपाने के लाश भादो 10 गते रत्न होटल के कोठा नंबर 205 में मिलल रहे। प्रारंभिक अनुसंधान के आधार में नेवपाने के हत्या होटल भीतर ही भइल पुष्टि भइल बाटे। प्रहरी के अनुसार हत्या भइल 2 दिन बाद अर्थात भादो 11 गते तक भी खान एलिसा के 17 वर्षीय भाई संगे सामाजिक संजाल में बातचीत कर रहल मिलल बाटे। एलिसा के परिवार से दिहल जानकारी के अनुसार समीर उक्त बातचीत में अनजान में ही हत्या भइल स्वीकार कैले रहे। प्रहरी खान आ अन्य संलग्न व्यक्ति सबके विषय में थप अनुसंधान कर रहल बाटे। अदालत उ लोग के थप 5 दिन की हिरासत में राखेला अनुमति देले बाटे। सिमरा काठमांडू हवाई रूट में भाड़ा दर में कमी आयल बाटे। काठमांडू के हवाई रूट में भाड़ा दर में कमी आयल बाटे। निजी क्षेत्र के वायु सेवा कंपनी सब यात्रु के आकर्षित करे के होड़ में ई रूट के हवाई भाड़ा घटैले बाटे। पिछला समय सिमरा विमान स्थल में उड़ान सब में होखे वाला घंटों के ढिलाई से यात्रु सब के हैरान बनेला बाद अन टाइम सेवा प्रदान करत आयल यात्रु सब के विश्वास जीतेला प्रयास हो रहल बाटे। यति एयरलाइंस सिमरा काठमांडू एक तरफी भाड़ा दर में 5 से 15 रुपया आ काठमांडू सिमरा में 4 से 30 रुपया घटैले बाटे। यति एयरलाइंस के सिमरा स्टेशन प्रमुख दामोदर तिवारी अन टाइम सर्विस सहित यात्रु सबके संतुष्टि के उच्च प्राथमिकता देवे के दावी करत भाड़ा दर में कईल गेल छूट यात्रु सबके आकर्षित करेला महत्वपूर्ण रहल बताइनी। दूसरा का तरफ बुधवार भी यात्रु सबके चाप के मद्देनजर करत भाड़ा दर में 160 रुपया कटौती कैले बाटे, जौना के कारण नया भाड़ा दर 3,600 रुपया कायम भइल बाटे। ई भाड़ा के कटौती से पथलैया बीरगंज औद्योगिक कॉरिडोर के उद्योगी व्यवसायी सब साथे 12% मकवानपुर और रौतहट के सर्वसाधारण सबके साथे भारतीय पर्यटक सबके भी आकर्षित करके अपेक्षा कल गेल बाटे।
विभिन्न दल के नेता सब माओवादी केंद्र के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल प्रचंड के भेंट करके महोत्तरी के रामगोपालपुर नगर पालिका वार्ड नंबर 2 के वार्ड अध्यक्ष मुकेश यादव की मृत्यु बारे छानबीन के खातिर सहयोग करे के मांग कैले बाटे। नेपाली कांग्रेस नेकपा माओवादी केंद्र आ जसपा नेपाल के नेता सब अध्यक्ष प्रचंड से भेंट करके आज सवेरे सामूहिक रूप में ज्ञापन पत्र बुझावत घटना के सत्य तथ्य अनुसंधान के खातिर पहल कर देवेला मांग कैले बाटे लोग। वार्ड अध्यक्ष यादव के यह बीतल भादो 9 गते बर्दीवास नगर पालिका वार्ड नंबर 12 के सड़क नजीक में मोटरसाइकिल संगे लाश से मिलल रहे। भादो 8 गते सांझे कुछ शंकास्पद व्यक्ति सबसे बुलावल घटनास्थल आ लाश के प्रकृति देखला पर दुर्घटना से मृत्यु भइल जैसन न देखल गईल। पोस्टमार्टम रिपोर्ट से मुड़ी आ छाती में चोट देखल गईल। मुड़ी आ छाती में वजनदार चीज से प्रहार भइल मिलल बाटे। मोटरसाइकिल के हेलमेट में कुछ क्षति न भइल, लेकिन हेलमेट लॉक सहित निकाल के राखल, मोटरसाइकिल स्टार्ट बंद कल गई अवस्था में भेटल आदि के कारण से दुर्घटना न भइल हत्या हो सके के उ लोग के कहना रहल बाटे। सहकारी संस्था बचत रकम दुरुपयोग संबंध में संसदीय छानबीन समिति के म्याद 15 दिन थप भइल बाटे। आज प्रतिनिधि सभा के बैठक में समिति के सभापति सूर्य बहादुर थापा से राखल 15 दिन म्याद थप के प्रस्ताव सर्वसम्मति से पारित भइल बाटे। 15 गते जेठ में गठन भइल उक्त संसदीय समिति के पहिलका बैठक 22 जेठ में बैठल रहे। पहिलका समिति के अवधि 3 महीना तोकल गईला में 22 भादो में समय समाप्त हो रहा बाटे। आज के बैठक में समिति सभापति थापा समिति से सार्वजनिक के विदा के दिन कार्यालय समय बाहे के सवेरे संझिया आ मध्य रात तक काम कर रहा बताइनी, लेकिन काम तीव्र गति में कैला पर भी समिति के कार्यविधि भादो 22 गते समाप्त होखे लगला से बहुत काम बाकी रह के बताइनी। सहकारी बचतकर्ता के बचत रकम सुरक्षा हेतु प्राप्त सूचना आ तथ्य सबके थप पुष्टि या पुनर्पुष्टि समेत के कार्य करेला समय अपर्याप्त भइला से थप समय मांग के प्रस्ताव करे के कह के समिति के बैठक से निर्णय समेत भइला से 15 दिन समय थप कर देवेला थापा प्रतिनिधि सभा समक्ष प्रस्ताव रखले रहनी। मलेशिया में एक नेपाली युवक के हत्या भइल बाटे। रोजगारी के सिलसिला में मलेशिया पुगल सिराहा के घर भइल रूपेश यादव के बीतल रात चाकू प्रहार से हत्या भइल बाटे। उनकर साथी मिलन गुरुंग चाकू प्रहार करके हत्या कैल आरोप लागल बाटे। साथी के हत्या कैले बाद भागे के खोजल मिलन के मलेशियन प्रहरी पकड़ाव कैले बाटे। उनका ऊपर थप अनुसंधान हो रहल बतावल गइल बा। रूपेश मलेशिया के एक सुपरमार्केट में काम करत रहनी। फिलीपींस में उष्णकटिबंधीय आंधी यागी से पहुंचावल बाढ़ी आ दाहर में पड़ के मृत्यु होने के संख्या 14 पुगल सरकार आज जनैले बाटे। राष्ट्रीय विपद जोखिम न्यूनीकरण तथा व्यवस्थापन परिषद के प्रवक्ता एडगर पोसादास दुर्घटना में पड़ के लुजन टापू तथा मध्य फिलीपींस में 12 जने की मृत्यु भइल बतावल गइल बा। उनका अनुसार मनीला के दक्षिण पश्चिम प्रांत में 2 जने की मृत्यु भइल बाटे त मनीला के पूर्वी प्रांत में और 4 जने बेपता बाटे। उष्णकटिबंधीय आंधी के प्रभाव के कारण भइल डुबान, दाहड़, बिजली के करंट लगाए तो दुर्घटना में पड़ के अधिकांश महिला आ लड़का सब सहित पीड़ित लोग के मृत्यु भइल जनावल गइल बा। सत्ताव्यापी रूप में कायम रहल यागी आंधी आ मानसून से पहुंचावल भारी वर्षा से फिलीपींस के राजधानी मनीला आ द्वीप समूह के अन्य भाग में आयल बाढ़ से घर तथा गांव सब प्रभावित भइल बाटे। फिलीपींस के मौसम विभाग के अनुसार यागी आज उत्तरी फिलीपींस के इलोकोस नोर्टे प्रांत के पश्चिम तरफ 25 किलोमीटर प्रति घंटा के तेज में बह रहल बाटे तब 85 किलोमीटर प्रति घंटा हवा तथा 105 किलोमीटर प्रति घंटा के गति में आंधी बह रहल बा। बांग्लादेश पाकिस्तान संगे के 2 खेल के टेस्ट श्रृंखला में ऐतिहासिक क्लीन स्वीप कैले बाटे। पाकिस्तान से दियल 185 रन के लक्ष्य खेलल 5वां दिन में 4 विकेट गवा के पूरा करत बांग्लादेश से इतिहास रचले बाटे। बांग्लादेश के जाकिर हसन सबसे ज्यादा 40 रन बनैनी। बॉलिंग तरफ पाकिस्तान के मीर हमजा, खुर्रम शहजाद, अबरार अहमद आ आगा सलमान समान 1 विकेट लेनी। ऐसे ही पाकिस्तान पहिलका पारी में सईम अयूब, सन मसूद आ आगा सलमान अर्धशतक में 274 रन बनैले रहे। बॉलिंग तरफ बांग्लादेश के मेहदी हसन मिराज 5 आ तस्कीन अहमद 3 विकेट लेनी। बांग्लादेश पहिलका पारी में लिटन दास के शतक आ मेहदी हसन के अर्धशतक के मदद में 262 रन बनैले रहे। बॉलिंग तरफ पाकिस्तान के खुर्रम शहजाद 6 विकेट ले रहनी। पहिलका टेस्ट में बांग्लादेश पाकिस्तान के 10 विकेट से हरावत इतिहास रचले रहे। टेस्ट क्रिकेट में बांग्लादेश पाकिस्तान के पहिलका बेरी हरैले बाटे।